नमस्कार, आप देख रहे हैं द हिंद 24 न्यूज और मैं हूं आपके साथ साक्षी। आइए नजर डालते हैं आज की बड़ी खबरों की ओर। सूरत में कुत्तों को मुद्दे को लेकर धरना, जीवदया प्रेमी द्वारा प्रतीक उपवास। एक दिन के प्रतीक उपवास पर बैठे जीवदया प्रेमी मजदूरा फायर स्टेशन के सामने बैठे उपवास पर। पोस्टर पर लिखा, हम भी प्रकृति का हिस्सा हैं, हमें कैद में रखना उचित नहीं। माननीय सुप्रीम कोर्ट के आदेश पर पुनर्विचार करने की अपील। जीवदया प्रेमी धर्मेश गामी द्वारा कुत्तों के लिए पहली पहल। दिल्ली एनसीआर में सभी आवारा कुत्तों को पकड़ने का सुप्रीम कोर्ट का आदेश। नसबंदी कर उन्हें स्थायी रूप से आश्रय गृहों में रखने के निर्देश दिए गए थे। बॉलीवुड सेलिब्रिटीज ने सुप्रीम कोर्ट के इस फैसले पर जताई आपत्ति। सूरत में भी जीवदया प्रेमी धर्मेश गामी कुत्तों को बचाने के लिए बैठे धरने पर। जी, आपका नाम? जीवदया प्रेमी धर्मेश गामी आज रोज प्रतीक उपवास पर बैठेलो छू। माननीय सुप्रीम कोर्टे जे रीतना आवारा रखड़ता कूतराओ माटेनो ऑर्डर कर्यो छे ए बहु सख्त छे, बहु कड़क छे। केम के कूतराओने पण रखड़वानो अधिकार छे, एनी आजादीने सीनवવાનો माणसने कोई अधिकार नथी। जे कूतराओ करडे छे, जे घायल होय छे एवा कूतराओने राखवानी सगवड करवी जोईए, एमना शेल्टरो बनाववा जोईए। पण बे चार कूतराओना कारणे आखो कूतराओनो समुदाय दोषी नथी। एमनी स्वतंत्रता सीनवવાનો આપણને કોઈ હક નથી, અધિકાર નથી। એટલે આ માનનીય સુપ્રીમ કોર્ટનો જે ફેસલો છે એ બાબતે કંઈ ને કંઈ ઘટતું રાષ્ટ્રપતિ મહોદય કરે, સરકાર કરે અને એમાં હસ્તક્ષેપ કરે। કેમ કે જીવદયા એ આપણા ભારતનો મૂળ મંત્ર છે, અનુકંપા એ મૂળ મંત્ર છે। એટલે હું તમામ જીવદયા પ્રેમીઓને કહું છું કે આપણે આ કૂતરાઓની સ્વતંત્ર છીનવવા ન દેવી જોઈએ। એના માટે આપણે જે કંઈ થતું હોય એ કાયદેસર ગાંધી ચિંધ્યા માર્ગે કરવું જોઈએ। અમે આજ રીતના અનશન ચાલુ રાખશું, પણ અમને વિશ્વાસ છે કે માનનીય સુપ્રીમ કોર્ટ આ બાબતે કંઈક ને કંઈક ઘટતું કરી અને લિબરલ ઓર્ડર કરે અથવા તો આ ઓર્ડરને સ્થગિત કરશે। આ બાબતે મેં પહેલા પણ સોશિયલ મીડિયાના માધ્યમથી વિરોધ કર્યો છે અને ભારતના હજારો જીવદયા પ્રેમી, કરોડો જીવદયા પ્રેમીની જે લાગણી છે એ પણ ક્યાંક ને ક્યાંક ડૂબાઈ રહી છે। એટલે સરકાર છે, सुप्रीम कोर्ट से आ बाबते घटतु करशे एवी अमने अपेक्षा पण छे। देखते रहिए द हिंद 24 न्यूज।